संगवारी हो, देख सकथो, अभी सुबह के हो गए हे बेरा और पापा काम में जात हे अपन। अच्छा, दादू काय काम करथे अपन? हमन अपन काम में लगे हन, पापा एक काम में जात हे, भूरी मन यहाँ दा हे। हेलो कर भूरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पापा जात हे ती। संगवारी हो, याद हे, पूपू ह निकल गए हे, तो लगाए नहीं सकत हे। लगा, लगा। इसने घुमा के। लगा, लगा, लगा। बजा। बाद के संगवारी हो बन गए। और पूपू। अब बजा। संगवारी हो, यहाँ दे इतना सारा गुलाल उलाल खरीद के ला हे। यहाँ दे। और संगवारी हो, एला माँ ह खजानी कहा समझत रहिसे। और यहाँ दे भूत वाला, होली खेले बर। होली खेले बर लाट सतना का। मैं खड़ी होई तो मत खाना देगा सब बोलना। तो संगवारी हो, मास्क में ओकर पूपू घुसा दे। संगवारी हो, यार मुंह में घुसा दे ओकर पूपू। ऊपर डाल, ऊपर डाल, तो वही अलग था। मुंह में तो ऐसे लगाते लागी। तो संगवारी हो, उल्टा बजा। बजा। तो संगवारी हो, यहाँ दे पुराने जमाना के बाल, पौर साल के बाल, अभी तैयारी चलत हे होली के। अगर जुल्फे ला दे। अगर जुल्फे बनत नहीं संगवारी हो। ऐसे कर। गधे मन निकल गए रे ऊपर का। दिखा तिला। ए, संगवारी, होली की तैयारी चलत हे। ए दर्पण में देख देख के अपने शकल ला। तले में बजा ना। फोटो खींचे दादू, फोटो इसने में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल में आप सब झन के एक बार फिर से स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं यहाँ आ चुके हूँ अपन मइके भुरका आ गे हूँ महासमुंद। और आज के ब्लॉग ला मैं अभी कितना बजे, 10 बजे से स्टार्ट करत हूँ, काबर सुबह नाश्ता वगैरह करके मैं फिर से सो गई हूँ। और ऐसी अभी, और अभी का का करत हे, कौन कौन तेल दिखात हूँ। माँ हा तो अभी घर में होगा, नहा खा रही होगा। और पापा ह अपन काम में चले गए और किरण भी अपन काम में चले गए। और अभी हमन हावन घर में, मैं, दादू, माँ और मोर पति देव। मोर पति देव तो सुत गए हे। और दादू का करे तेला आप मन ला दिखात हूँ मस्त। और यहाँ आप मन ला मोर मायके के ब्लॉग देखे ला मिलही अभी दो चार दिन, काबर कि अभी मैं यहाँ मायके आ गई हूँ। तो चलो संगवारी, आप मन ला दिखात हूँ दादू काय बनात हे। दादू मस्त इमली लाटा बनात हे, आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। संगवारी हो देख सकत हो, इमली लाटा बनात हे। अभी मस्त खाबो ते धूप आथे दादू, चेहरा चकचक चकचक दिखत हे ते। अभी बनात हे बैठ के, और मस्त खाहूँ मैं, अभी देखत हूँ बैठे हूँ। एहे दादू कुचरथे नहीं, तेमा मस्त बनथे। कुचरे में। रे, कोन जाना। माँ, जा काड़ी वाड़ी जुगाड़ कर तुम। नहीं, इसलिए खाओ धर के से। वाह। वो दे, वो कुचरबे तो मस्त बनथे सिलौड़ा में। इसमें कैसे खाबे? यो बन के रेडी हो गए इमली लाटा। ये दू ठो। दू ठो इमली लाटा इतना बड़े बड़े। देख सकते हो संगवारी हो इमली लाटा। और एक ठो, तीन ठो बनाए हैं, मेरे दादू में खाबो ही के। हाय, मोर मुंह में पानी आ गया, मैं चट कर आती हूँ। हाँ, मस्त। दे, एक नंबर आलू। अरे, मस्त मिला। तो खाना। तो संगवारी हो देख सकते हो दे, हम दोनों खात हन। कैसा है? मस्त है। सामने वाला मुंह पानी जैसे दिखा ना एकदम। तो चलो संगवारी, मस्त व्लॉग में बने रहो। बाय बाय। अबे ना। बाय। देखो तो संगवारी, अभी आवत है। भगवान के चरण छूता है प्रभु। इंतजार करत करत सालों बीत गे। ये दे कतका जन इंतजार करे तब अभी आथे संगवारी हो। चल ना जल्दी। कहाँ? संगवारी हो देख सकते हो, फाइनली बहुत दिन बाद मिले हैं हमारे। अरे मोबाइल देखत हे, मोमोज सामने पड़े फिर भी नहीं खाते। और भैया देखे है, तो मोबाइल देखत है, मैं खा रही है, खावत है। और हमारे बैठे हैं, तो देखाबो अभी हम, मैं दिखात हूँ। तो सारा मोमोज फिर अब पता नहीं कितना महीना बाद फिर मोमोज खाए मिली। आज लास्ट है ना जी, आज लास्ट है का? नहीं, एक बार और आबो, एक बार बस आबो, तान बस हो गए मोमोज खाने। कब आबो? एक दिन आबो ना, 27 तारीख को। 27 को, 27 को फिर से वापस आबो तब आबो। तो चलो संगवारी, व्लॉग में बने रहो आप मन। हाँ। तो संगवारी हो देख सकथो, ये पास मिल गइस हे मोला मोर चाहने वाला बहिनी मन हा, जो कि मोर साथ एदे फोटो वगैरह खिंचाइस हे, बातचीत वगैरह करेन हमन हा बहुत सारा, और बहुत अच्छा लगिस हे दीदी मन से मिलके। तो संगवारी हो, हमन आए हन यहाँ दे गुरु गोविंद सिंह गार्डन, बहुत दिन बाद जात हैं। दोनों सहेली जात हैं पूरा। तो संगवारी हो, यहाँ देख रहा के गुरु गोविंद सिंह गार्डन में बैठे हैं और यहाँ से संगवारी हो शाम के गार्डन के नज़ारा, यहाँ से लाइट जलत है। संगवारी हो, बहुत दिन बाद हमन ह आए हन। काम करके आए ना। काम करके आए हमन सब। यहाँ दे घूमत हैं और हमन आज गार्डन आए हैं बहुत दिन बाद। के साल बाद आए हन? कुछ याद नहीं है। मेमोरी लॉस हो गए। हाँ, लॉस हो गई मेमोरी सब। अरे संगवारी हो, मानू आवत है अभी। बहुत दिन के वो तो लुकात है। लुकावत। खिंचा के फोटो। नहीं खिंचा है। देख सकते हो, ये हरे मोर छोटे सब्सक्राइबर, जो कि मोर भतीजी हरे, भतीजी। ये जैसे नाचे नहीं बेटी, उसने नाचते। ना। हाँ, जय जोहार ना। जय जोहार, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, चल। जय जोहार। जय जोहार। जोर से कर। जय छत्तीसगढ़। ए रे संगवारी मोर भतीजी, अरे यार, सब्सक्राइबर फुल वीडियो देखथे का मोरे। वाह, भारी। ए, लगेगा? फुल बता दे, भारी, वीडियो फुल देखथे का। तुरंत बाजार ले अभी नहीं, तुरंत प्लान की गाड़ी धरी। मोबाइल ला। अब देखा। अबे मैं छोटे हाथी ये कर रहा हूँ कि बताई तुम्हारा। तो संगवारी हो, हमन आए हन पाली गांव, खल्लारी के पास वाला, और ये हरे फोटो स्टूडियो, नरेंद्र फोटो स्टूडियो, और ये हरे ओकर दुकान। तो संगवारी हो, ये हरे दुकान नरेंद्र के, और यहाँ देखो काम में लगे हैं पूरे। तबीयत खराब है, ये हरे काम में लगे हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी देख सकते हो, आज हमन आए हन यहाँ नरेंद्र भाई के दुकान में, जो कि पाली में हाबे, खल्लारी के पास। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ बहुत प्रकार के काम वगैरह होथे, फोटोग्राफी वाला काम और फ्रेम वगैरह भी बनाए जाथे संगवारी हो, और कस्टमाइज प्रोडक्ट भी बनाए जाथे। आप मन जैसे भी ऑर्डर करहू, जैसे भी मतलब बोलहू भैया कि ऐसे टाइप से मतलब फोटो वगैरह चाहिए, एल्बम वगैरह चाहिए, तो भैया यहाँ सब चीज बना के दिही। आप मन हा नीचे भैया के नंबर दिए गए है ना, वो आप मन कांटेक्ट कर सकते हो, ठीक है। और संगवारी हो, आप मन ला हमर कस्टमाइज प्रोडक्ट भी आप मन ला देखे ला मिले होही हमर रील में और यूट्यूब चैनल में भी मिले होही, तो आप मन वहां जाके भी देख सकते हो कि एकर क्वालिटी कैसे है तेला, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन नीचे दिए हुए नंबर में कांटेक्ट जरूर कर लो भैया ले एक बार, और अच्छा भी सर्विस देथे भैया, और क्वालिटी वगैरह भी बहुत अच्छा रहथे, तो एक बार जरूर संपर्क करो। पाली हरे संगवारी हो यहाँ पास, और खल्लारी के नजदीक में है। आप मन आसपास के अगर हो तो एला जल्दी से कांटेक्ट करो और आप मन जरूर से बनाओ अच्छा अच्छा प्रोडक्ट। ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे हमर कस्टमाइज प्रोडक्ट। ये देख सकते हो संगवारी, मस्त जल गए है। आप मन ला भी अगर ऐसी बनवाना रही तो जरूर संपर्क करो, ठीक है। और क्वालिटी आप मन देख सकते हो कितना अच्छा है एकर, ठीक है। और एक दूसरा देख सकते हो संगवारी हो, और आप मन ला ज्यादा जानकारी चाहिए रही तो नंबर पे आप मन कॉल कर सकते हो, कॉल करके पूछ सकते हो। और संगवारी हो, आप मन देखे हो हमर यहाँ के शादी के ब्लॉग में कि नुरेन ही शूट करे बर गे रिहिस हे, फोटोज वगैरह क्लिक करे बर, वीडियोग्राफी करे बर। और हमर शादी में भी देखे हो कि नुरेन ही गे रिहिस हे। और एकर से मतलब पता चलथे कि एकर सर्विस बहुत अच्छा है, क्वालिटी वगैरह भी बहुत अच्छा है। ओकर वजह से हमन ह बार बार एला ऑर्डर देथन, है ना। तो आप मन भी ऑर्डर दे सकथो नुरेन भाई ला। तो आप मन भी बुला के देख सकथो। तो अभी के लिए संगवारी सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।